भभूता सिद्ध, जिकां रे चौथी पीढ़ी रे मांयने नखत बना प्रगटिया है कलयुग रे मांयने। भभूता सिद्ध रा पड़पोता है, बड़ी करामात है, दादे री करामात भभूता सिद्ध री है, इसी प्रकार ही नखत बना री है। अग्नि दादो भभूतो सिद्ध है, खाली एक पलटो है, नाम दूसरो फुरा दियो रे भाई। तो मादल जी रे होया गोमन जी, गोमन जी रे भभूता सिद्ध और नरपत सिंह, शेर सिंह। सिंगारां बैन चार औलाद हुई, एक राख री चिमटी दीनी रे भायां भभूति। निर्जन नाथ बाबो बण र आया, सोलंखियां री ढाणी शंकर भगवान। तो वी जागा मादल जी रे भभूता सिद्ध और गोमन जी रे भभूता सिद्ध प्रगटिया। भभूता सिद्ध तो काली नाडी ऊपर देवलोक हो गया। चोर नाग पी गयो, मां वचन दिया, बे वचनां रे कारणे। लारे शेर सिंह री औलाद हुई, शेर जी रे होया अलसी जी, अलसी जी सेवा करी नाडी री, दादे री, भभूता सिद्ध री 50 वर्ष। अलसी जी रे होया कान जी, कान जी नाडी री सेवा करी 50 वर्ष, आए ने भभूति बांटी। कान जी रे होया नखत बना, चौथी पीढ़ी रे मांयने भभूता सिद्ध रा पड़पोता है भगतां। भभूता सिद्ध रा चौथी पीढ़ी रे मांयने नखत बना है। 11 साल रो बना रो जलम है। 29 साल रे मांयने शरीर छोड़ लियो। तो भगतां, लारला वर्ष थे गिणबो करिया में। 11 साल रो जलम है, 29 रे मांयने शरीर छोड़ दियो। और 29 साल में शरीर छोड़ियो, बी टाइम रे मांयने दादी गोडे माथे बैठा बैठा जिमाया था। और 9 साल ताईं दादी आंखें में रो रो और आंधा हो गया, नखत नखत कल्पना कर कर। 9 साल हूँ 39 साल रे मांयने काली नाडी रो मेलो, भावदे रो, छठ री रात और दादी आधी रात री कल्पना करी, नखत बना रा भाई और पिताजी नाडी गियोड़ा, भाई कई एवड़ में गया परा, कई ऊंठारा में गया परा, कई गायां में गया परा। शाम री टेम में कोई आयो कोनी घिरे। बी टेम रे मांयने दादी र पोती दो जणा होता और दादी ने आधी रात री टेम ठंडे रोटे जीम दादी पोती और हूते और ठंडी रोटी जीम्योड़ो भगतां तिस लागे। बाजरी री रोटी जीम्योड़ो ते डोकरी ने तिस लागी और कांई केवे देखो। आधी रात री टेम सुगणा ने हेलो मारियो पोती ने, केयो बेटा सुगणा बाई उठ पाणी पा। बाई बाल अवस्था रे मांयने टिंगर री अवस्था होती, नींद आगी। दादी किसी प्रकार रा हेला करे और कांई केवे, अरे उठ जा ए, उठ जा ए म्हारी सुगणा बाई, बाई आंधी दादी ने पाणी कुण पावे। ए नखत नखत दादी हेलो मारे। ओ, लोटो भरबो कोनी पावे, आंधी दादी ने पाणी कुण पावे, उठ जाए, उठ उठिए म्हारी बाई सुगणा, आंधी दादी ने पाणी वो कुण पावे, नकट नकट दादी हेलो मारे। आधी रेण री करी वा कल्पना। आधी रेण री करी कल्पना, कोई नाडी वाले मेले गया, कोई गायां में उतारू लावे, आंधी दादी ने पाणी कुण पावे, उठ जाए, उठ उठिए म्हारी सुगणा बाई बाई, आंधी दादी ने पाणीड़ो कुण पावे, अरे नकट नकट दादी हेलो मारे। बोले नख सिद्ध बना की। आधी रात री टेम डोकरी कल्पना करी, सुगणा पोती ने हेला मारे के बाई उठ, पाणी पा। सुगणा जागी कोनी। बी टेम रे मांय दादी ने नखत याद आवे। क्यां गोडे माथे बैठा बैठा अर कवा दे देर जिमायोड़ो। माँ तो पोता ने भोळार दादी ने अर बुआ जावता। क्यां जिकां रे घर में दादो दादी हुवे नी, बींदणियां बड़ी शायर हुवे, ठाली पुली खोळे में नोख दे ले जार टींगर ने के लो हंपो। थे हम टींगर हंपो जैड़ा ही छो। बींदणे बड़े होशियार हुवे, ना तो कोई आंचल चुंगावे, ना कोई बात। दादो और दादी बैठा टींगरों रा हेफड़ पूछे। बी जागा दादी नखत ने गोडे माथे बैठा बैठा जिमायोड़ो कवा दे दे और लाड कर कर हरख कर रमायोड़ो। बी नखत ने दादी भूले कियां, रो रो आंख्यां आंधा हो गया नखत बिना। आधी रात री टेम कांई केवे दादी भेळे, जावत प्राण बिना नखत दर्शन, जावत प्राण अरे बिना नखत दर्शन, कद दर्शन देवे सिद्ध सोले की, दर्शन देवे सिद्ध सोले की रे, जावत प्राण। अळगी भूम रा आवे नर नारी। आंधी दादी ने मेळो कुण देखावे रे, नखत कंवर मोने हेलो देवे। ओ जावत प्राण बिना थारे दर्शन, जावे मारा प्राण नखत बिना थारे दर्शन, कद दर्शन देवे सोहने की, दर्शन देवे नखत सोहने की। आधी रैण दिया दर्शन बापजी, आधोड़ी रैण आयो सिद्ध सुळकी, पकड़ भुजा दादी ने बैठी कर दीनी। आधी रैण आयो सिद्ध सुळकी, हे पकड़ भुजा दादी ने बैठी कर दीनी। माता के नखत हेलो रे मारे भाईड़ा, माता के नखत हेलो रे मारे, पीलोड़े परभातां सोहने की ओ, पीलोड़े परभातां आयो सोहने की। उरखे री टेम मां, बिलोणे री टेम, जरे बिलोणे री टेम मां, उरखो तो कर ले। अरे भालो नी बिलोणो दादी मावड़ली, कर लो बिलोणो दादी मावड़ा। जावत प्राण बिना नखत दर्शन, बिना सिद्ध सुळकी, कद दर्शन देवे नखत सोहने की, हे दर्शन दिया सिद्ध सोहने की। बोले नखत सिद्ध बना की। दादी आधी रात री टेम कल्पना ई तक री करे, नी बना आवता ही आवणो पड़ गयो। और कोडी करे के काली नाडी रो मेळो आज तकड़ो है, पण नेत्र हुए नी जिका मेळो देखे, आंधा कांई देखे। पण आंधा ने हिये में दीसे, हिये में कोंकर दीसे, क्योंकि कोई सूरदास होतो और वृंदावन रे माने कृष्ण भगवान रे मंदिर में जावतो जित्या री कूकतो, झरा झरा आंख्यां में आंसू झरता। जणे राधा पूछियो के कृष्ण भगवान, ओ बाबो सूरदास है, आंख्यों तो आंधो है, इने कईं दीसे नी बात नी, ओ कूके क्यों है? कृष्ण भगवान कहे, ओ कूके राधा तने। राधिका कहे, मन्ने कूके क्यों? कूक्या करे के ओ कूके थोरे जी ने। के म्हामें तो जी घणा ही है। पूछ ले जार जे म्हारी नी माने तो। राजका कह्यो, नहीं, थे जाओ, ईरो दुख मैं पूछो बापड़े ने, कांई कांरे कारण कूके हो। कृष्ण भगवान जार पूछ्यो, बाबा तू रोवे क्यों है? सूरदास जी कह्यो, गाय चरा, गाय चरा, गायों रो गिवाळियो होय, तू कांई जाणे रे म्हारी पीड़। कांई जाणे गायों रो गिवाळ म्हारा राम, तू गाय चरा। कृष्ण भगवान मूंडो उतर गयो। बाबे तो हाची करी मरण जोगे औंधे। कह्यो, राजका तू जा, मैं तने कह्यो नी बो, जो के थाने कांई कह्यो? मने तो कह्यो गाय चरा, तू तो गायों रो गिवाळियो। मने तो सिफा गिवाळ बणा दियो भी, तू जा। राजका जार पूछ्यो, बाबा, थे रो क्यों हो? आंख्यों तो आंधा हो, और रो केने हो? थे रोवां कांई हां, रोऊं राधा किशोरी ने। कह्यो, बाबा, राधा किशोरी आवे जण थे ओळख लो, थे तो आंख्यों आंधा हो, थाने कांई ठा के राधा किशोरी है, थाने तो दीसे कोनी। सूरदास कह्यो, भाई, राधा किशोरी आई नी, जण बा म्हारे नेत्र माथे हाथ धरी, हाथ धरता ही म्हारे नेत्र जोत खुल जी। राधका कह्यो, औंधी हाची करी। खोला लियो। अब राधका कह्यो, ले बाबा सूरदास, मैं राधा किशोरी हूँ। के बायो, थां जैड़ी किशोरियों घणी फिरे, पण राधा किशोरी है जण म्हारे दे नेत्र माथे हाथ। हाथ धरियो, सूरदास जी री आंख्यां री जोत आ गई। दर्शन करिया, चरणां में शीश नाख्यो। राधा कह्यो, बाबा मांग। सूरदास जी कह्यो, मांगूं ज्यां दे देही? के पछे नेत्रां री जोत दीनी है, भळे कमी कांई। सूरदास जी कह्यो, देख, एक तो मने पहले आंखें म्हारे होते नी जेड़े कर दे। अब इयां कोई होचे रे भाइयों, जिके रे आंख्यां री जोत गियोड़ी वे, बीने दीसणो हो रियो, जे पाछो ऊंधो होणो चावे कांई? हपना आवे भळे, न्याल कर दिया के आंखें खुल गई, भळे कांई तीखो भाठो लां। सूरदास जी कह्यो, देख बाई, राधा किशोरी है जण तो पहली म्हारे पहली आंखें होते नी जिसे ही कर दे। मैं दर्शन कर लिया, बस आंखें एड़े होते जेड़े कर दे। अरे बाबा, मसां तो आंख्यां री जोत खुली, बेटी रा बाप, म्हारे तो हिम ही को होती नी। कह्यो ना, मने होतो जेड़ो कर दे, अंधो कर दे पाछो। और एक मने दुनिया में कोई नहीं दीसे, दीसे तो कृष्ण और राधिका ही दीसे। एड़ो कनेक्शन कर दे। तो भगतों, ईरे वास्ते सूरदास बजियो है। आंख्यां जोत ले परी पाछो आंधो होणो बड़ो मुश्किल है। भाइयों, कोई ताकड़ा फेर ले। पण कई कक्कू में रूपो और पुरखो होतो जको कह्यो, रूपा? के हाँ पुरखा। के तने कम दीसे कांई? के हाँ। हूँ थारे आंख्यां रा जाला काढ़ दूं, के डॉक्टर। कह्यो, कोंकर काढ़ी रे? के हूँ काढ़ दूं। एक खीली तीखी कर लायो, दोनों ने धुंधलो दीसे। खीली तीखी कर लायो लकड़ी री, अर ठोक्यो गुद्दो आंख रे मों तबड़को जको है जकी फोड़ डोलो बाहर काढ़ दियो। कह्यो, दीसे है? कह्यो, हमें पहली जाऊं ज्यादा दीसे है सफा। अब रूपो तो आगे धुंधलो दीसे जिको तो आगे बीन अर बा पुरखो बीनणी। ठालो फूलो बे, कोमलो गणचोड़ो जोड़ी उड़ार, कक्कू गांव में फेरा फिरे ठाला फूला। गांव में जार कहता, पूलो चाहिए मने, स्नान करो। पूलो देतो और लार खड़ो कर, कहे, रूपा पुरखा, गांव में हालों हां। आ छान है जिकी ऊपर पूला वाली कोई डोंडा खा जी तो? के तूली टेक दे, आवता पूलो भेळे लिया। छान बाळ परार गांव में बड़ जावता, पाछा पूलो लिया आवता भेळे। चीनी बच गई, पुरखा कांई करो? के रूपा, बा दे, धोरो घणो ही अठे। जको हारे लावणी को पड़े नी, ऊग जी घणी घणी जी। एड़ा भगतों भगत है, ई संसार में होता रे भाया। तो बी जागा दादी कल्पना करी और नखत बना बोरड़ी रे नीचे ऊभा दादी ने हेलो मारे, कांई केवे? डोकरी भेळे कांई कोड करे नखत बना रा और कांई हरख मनावे। दादी ने आवाज आवे बोरड़ी नीचे ऊभे ने। नखत हेला मारे, दादी माँ, माँ बैठी हो जा, ई बोरड़ी री गुंडा री रेत लगा, थारे नैणा री जोत आजी। डोकरी इने बिने उठ परार मोचे माथे हाथ फेरे, नखत बोली हेंदी लागे है, पण है कठे मने तो दीसे कोनी। भेळे काई केवे डोकरी? अरे काळिया नाडी रो मेळो, मेळो भारी बठे, काळिया नाडी रो मेळो भारी बठे, मेळे में आवे नर नारी ओ, दादो भगुता सिद्ध आवेलो, मारा नखत कंवर सिद्ध आवे ओ, मने मेळिये री मन भावे। हाँ, अरे आधी रेण री करी कल्पना, आधी रेण री करी कल्पना। अरे सिद्ध सुरगा में सुतो उठ जावे। अरे दादी ने दर्शन दीना, नैणा री जोत खोलावे, मारा नखत बना सिद्ध आवेला। आवे दादो रे भभूतो सिद्ध आवे, बाबो निरंजन आवेला। मने मेळे री, ओ मने रे मेळिये री मन भावे, मारा नखत बना सिद्ध आवे। ओ, बोले नखत सिद्ध बना की। आधी रात री करी कल्पना, काळिया नाडी रो मेळो भारी, मोने मेळे री मन में आवे, नखत कंवर सिद्ध आवे। दादो भभूता सिद्ध मेळे में आवे। अरे घणा जात्रियों रा कष्ट मिटावे, पण ई दादी ने आंधी ने पाणी कुण पावे? डोकरी कल्पना कर रिया। उण टेम रे माने मेळो मेळो नखत बोरड़ी रे नीचे ऊभा रे और हेलो करियो के माँ उठ जा, बोरड़ी रे गुंडा री रेत लगा। कहो बेटा मने तो दीसे कोनी, कई बोरड़ी रे गुंडा में रेत कणे लगाऊं, कठे आऊं। बी जागा डोकरी पाछी यूं हेठो नाख और सूझ्यो के ई रे मोने हल्का आवे। क्यां बेमाता ढकणे घड़े जेके हिया आडे देवणे घड़े, कुंभार ढकणी घड़े जेकी मटकी माथे देवणे घड़े। हिया आडी ढकणी दे अर डोकरी हू गया भेळे पाछा। कई नखत बना हिरांखी जा और दादी ने माँ कह र हेलो मारे और कई बूकियो पकड़ बैठा करे, कई केवे। अरे सेंदे जाय नखत हेलो कियो दादी ने। अरे बोलो माता रे के बतलाया दियो, तो म्हारा दादी जी कर लो बिलणो। अरे खुरक री टेम टळ जावेली जियो, उठो म्हारा माता जी कर लो बिलणो। दादी ने माँ के बतलाई दियो, पकड़ भुजा रे दादी ने बैठी कर दियो। ज्ञाना वाली जोत खोलाई जियो। मारी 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 रे नकट कला धारी ने। भाव राखेला ज्यारे बेड़ो सिद्ध सोलंकी। अरे पापी नुगरा सी दूरो जावे जियो। मारी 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 रे नकट कला धारी ने। धणी मारा भूमि रो भार उतारी दियो। घणी घणी खमा सोलंकी सिद्धराव ने। हे ओ। बोले नखर सिद्ध बना की। दादी ने माँ के हेलो करे, बूकियो पकड़ बैठा करे के माँ पाछी नींद आगी। कित्ता हेला करिया तने, बोरड़ी रे नीचे ऊबे रे, के बोरड़ी री गुड्डा री रेत लगा, माँ थारे नैणा री जोत खुल जी। माँ उठी, कोई बोरड़ी री गुंडा ताई को आ सकी नी। दादी उठिया और बूकियो पकड़ बैठा करिया के माँ बिलाणे री टेम टल जी। आतूणी आदमी बिलाणे ने कहे खुरको। आपां कोनी हमजे कोनी खुरको काई हुए। खुरको, खुरको, खरड़बुड़, खरड़बुड़ क्या? बिलाणे रो दो तरीका हुए। एक तो ज्यादा बिलाणो होए नी, जिकेरे मोने 8-10 गायां दुआरते बूढ़िया बडेरा डोकरे बिलाणो करते जण कहते लंबी झाट देते, करते मकड़ी सौजत, मकड़ी सौजत। एक गा दुआरती जिकी बिलाणो करती, बा कहती गुरड़ गुरड़, गुरड़ गुरड़, गुरड़ गुरड़, आले में गुरड़ की घेरी करे ज्यों करती। खुचड़ पुचड़, खुचड़ पुचड़, खुचड़ पुचड़, क्यों झेरणे उछल जाओ। एक जको लंबो माटे रे मोन दई होतो जण पछे झेरणो फिरतो मकड़ी सौजत, मकड़ी सौजत। तो भायां, खुरके री टेम टले माँ बैठी हो ज्या, दही पड़ियो है, खाटो पड़े और बिलाणो कर ले। दादी ने बूकियो पकड़ बैठा करिया बी टेम रे माने भक्तां। दादी ने लुगाई ने गूंठे मोकर दिसे नी, ज्यां धुंधली भींतां देखणी हरू हुई। माँ कह रे हेलो करियो और धुंधली भींतां देखणी हरू हुई। बोलिए नखर सिद्ध बना की। डोकरी ने मैंने हाथ फेरिया, धुंधली धुंधली भींतां देखणी हरू गी। कह्यो रे नखत बोलियो, दर्शन दिया, पण गयो कठे? दादी विचार करियो के कहीं अजी अंधारो है, चांदणो होई नी जण ज्यादा दीसी तो काई ठा दिन हुर चढ़िया बाद में। विचार करियो के बेला बैठा काई करां, अब खोटों काढे जेड़ा तो गया, 12 जाड़ो कर दियो और दही पड़ियो तो विचार करियो के बिलोणो का कर लां। चाडे में दही घाल, झेरनो ले, नेतरो ले और झाट दीनी, बी टेम रे माने दही रा छोंटा उछलिया। और दही रा छोंटा आंख्यां माथे उछल लागा, बे आंखें पूंछिए नी, ज्यां आंख्यां रा जाल होता डोकरी रा आगा कर दिया, बिना कैंची कतियां ऑपरेशन कर भगतां एड़ा आंख्यां रा जाल काढ़िया। 70 बरसां री डोकरी ने आंख्यां री जोत दीनी, 3-3 किलोमीटर में दीखणो हरू हो गयो। बोलिए नखत सिद्ध बना की। दादी कह्यो नखत, तैं कह्यो आंख्यां री जोत खुल जी, बोरड़ी री गुंडा री रेत कणे लगावणी जरूरत ही को रही नी, मारे तो दही हुई आंख्यां खुल गई। तो वी जागा नखत बना काई केवे, माँ मेलो मेलो कई बिलारे, नाडी रो मेलो भारी है, हमें नाडी आलो मेलो ही देख्या। अरे ई ढाणी ढाणी रे मोने मेलो भरा देऊं, मारो नाव नखत है, घर घर में मेलो कर देऊं, मारो नाव नखत है माँ। तो वी जागा काई केवे डोकरी, शाम री टेम छठ रो पूरी रात मेळो रह्यो, सातम रो दिन भर मेळो रह्यो। शाम ने मेळो खिंडियो, कानजी ढाणी गया और नखत बना रा माँ और छोटोड़ो भाई ढाणी हूँ, बडोड़ी बेटे री ढाणी हूँ गियोड़ा, रात भर बठे ही रह गया था। सुबह री टेम बठे ही दिन भर काम करियो और शाम री टेम में फळियां और काकड़ी काचरियां और ओडियो भर ले और ढाणी आवे है। छोटोड़े पोते रे दो खांदे माथे खाकड़िया घाल्योड़ा, डोकरी हामो ही गया, जार हेलो करियो, कह्यो, बीनणी, एक रात और एक दिन होयो है। अर नखत बना री माँ भींत माथे दे पग, ओडियो उतार और जार चकूड़े हूँ हाथ पकड़ियो। कह्यो, डोकरी, थे माँ बूढ़ा हो गया, दिसे नी बात नी, कठे ही घसीड़ खा ले हो चकूड़े रो, तो बूढ़ी चामड़ी में घाव भेळो होणो मुश्किल हो जी। थारो बेटो मने मार देई घूतरो। क्यां थारे बेटे रो हबाव थाऊं छोनो है? हरेक रे लुगायों रा मोटियार एड़ा ही छे। कोई कोई बिरलो ही छे मोटियार ढंग रो, तो किड़किड़ी बाटे नहीं जेको तो। बीजो जरड़ाट तो बेरी एकर तो कर ही छे। क्यां मायो मायो करा दे भी जरड़ाट, दिन भर रो कायोड़ा होवे। हम हबजे ठाली बोली दे अकुणी। जण पछे का तो लटकावे का किड़किड़ी बाट थाळ की फेंक कर बाहर निकल जावे। क्यां जैरो कई रे रीसाणो करियोड़ो तो मनाणो कर लियो। धणी बो आप तरी मोन टिलीज गया। कहे हूँ को बतलाऊं नी। मोटियार कह दियो, लुगाई कहे हूँ को बतलाऊं नी। मोटियार कह दियो, हूँ बतलाऊं ही कोनी, ओछे बाप रो कुण घटियोड़े बाप रो है। लुगाई कहे एड़ी हूँ काई कमसल री हूँ, हूँ ही घटियोड़े बाप री कोनी, हूँ ही को बतलाऊं नी, रीसाणा हो गया। अब 5-4 दिन हो गया, अपूटो बैस और थाली पटके लारे। बा लुगाई रोटी घाले का आगे फोर थाली जीमर मुंडो जटी नी टुर ज्यो। घर बांडे कोनी रे मुंडो। जीम्यो और टुरियो। बोलणो न कोई चालणो, धणी बुआं रे आपतरी रे मोने जबान में जाला जमण लाग गया। लुगाई पिछतावे और मोटियारी पिछतावे के असल बाप रो हमें घटियोड़े बाप रो कुण होवे, पहली बतलावे कुण। मोटियार हिम्मत करी जको धोती माथे बीड़ी री चिणक नोख दी। लुगाई रोटी करे। लुगाई विचार करियो के धोती तो घर रो ही बळे है, कहीं राली री खोली हो ही। ओ बेरी बगारो काढ़ी जावे। मां बैठी कह्यो, एक आदमी रो धोती बळे है, पण मोर तो रीसणो करियो, बोलो कोन। वो मोटियार के धोती लार मोरो मेल दूजो भिड़ लिया हो, कहीं कोनी, रीसणो तो मनिया तो खरी, तू ही बोल गई, हमें मुंह काई बचे, असल बाप रो। तो कही रे रीसणो करियो तो जे में भाग ले लिया, मनाणो कर लिया रे भाग। बीजा का नखत बना री माँ डोकरी ने कहे, भूजी सा, मरण जोगा थारो हाथ बढ़ जी और थारो बेटो मने बटको खा जी। औंधा मरण जोगा दिसे नी बात नी, कहे दिसे थाने कोनी। जको काल रा ग्योड़ा आज आया हो। कई हालत हुए औंधे आदमी री, मने तो तीन लोक दिसण लाग गयो। के मारी सोगन खाओ, के सोगन बेले काई खाऊं? ओ पोतो, ई पोते रे खांदे माथे खाकड़िया कोनी दो? के हाँ। ई ओडी में फळे रे काचर कोनी, तीन से भेळे? के हाँ। तो मने तीन भोरू दिसण लाग गयो, तू रोवे है इने औंधी ने। मारे औंधापणो मिट गयो, कह दिए आंखे के नखत दिए मने बखावटे। नखत बना री माँ कह्यो, भूजी सा न्याल कर दिया, नखत बना आंखे दिए तो ही चूके। कानजी आया श्याम री टेम, गाडो छोड़े बी टेम रे माने डोकरी गया बांडे आगे, जार कह्यो, कानू मने नखत आंखे दिए बखावटे। कानजी कह्यो, माँ चुप चुप, हाथे कोई गिनाए थे। क्यों 25 वर्ष रो, 22 वर्षों रो टाबर ग्योड़ो है। अर लोग तो ई बता ही, लोग तो कह ही के ए घर रे बेटो ग्योड़ो है नी, जिके ने हमें होभा करे। माँ चुप रे। डोकरी कह्यो, मोने या ना मोने, चुप रो या ना रो ना, मने नखत आंखे दिए। के भोली हुई माँ, बाबे रामदेव जी री सेवा करते ने 50 बरस होया, दादे भभूता सिद्ध री सेवा करते ने 50 बरस होया मने। आंखे दे का तो दादो भभूता सिद्ध, का दे बाबो रामदेव। नखत रो औकात किती के जको माँ आंखे दी दे। भोली बात करे माँ। कांई केवे कान जी ने? अरे डोकरी कई बात नहीं माने। अरे आंखें दिए बाबे रे राम दे दिया। दातो रे दादो रे बाबू सिद्ध देवेलो। पीले परभात रो हेलो रे करिया बना, कानजी माने नहीं बात वो। बोले नख सिद्ध बना की। उण जागा कानजी कयो माँ ने के माँ, नखत एड़ो करां, मात पछे कठों ऊगी। दादो भभूता सिद्ध दिए आंखें, का दिए बाबे रामदेव जी आंखें। नखत आंखें देवे जिती हिम्मत कद होगी। कानजी बातड़ी मोनी कोनी। डोकरी कयो, नहीं मोने तो गोलियां, मारे कांई धिंगणो कर मनावणी, मने आंखें नखत दिए, कोई बाबो आयो न कोई बड़ी माँ आई। अर जई देख लो, इधर जावे है रे, रुणेचे को कह नी, बाबे रे, किसे बाबे रे जावे है, थारे काके बाबा वाला रे जावे है, परिवार वाला रे जावे है। यूं को कह नी के द्वारका रे नाथ आयोड़ो है अठे रुणेचे में। बियां रामदेव जी बाबे रे, बाबो तो कहणो ही पड़ी बियां ने। बाबो कद होयो, वो तो द्वारका रो नाथ है रे भाइयों, बाबो तो आपों रे काका बाबा वाला हुए है। काके हिदर जावे है रे पूनरासर, कह रे के हनुमान बाबे रे, बाबो कठे है? गिरड़का काट देला चे बाबो कह दी तो। बड़ी भूल है, बाबो मत को ना, दास है राम रो। चिड़े करड़ो है बाबो कहणे चिड़े। के हूँ बाबो कद बणियो? अजर अमर हूँ। बाबो तो बो होवे जको मर जियो है। बाबो बो होवे भेखधारी हो। मारे तो भेख री जरूरत ही कोनी, हूँ तो राम रो दास हूँ, दासन को ही दास हूँ। ना मरता ना जलमता, अजर अमर हूँ, बाबो मत को ना। बाबो कहो किड़किड़े बाटे आपों खने भले कितना ही चालीसा पढ़ो, बो मुक्की री दे लकड़ी घणी चालीसा पढ़ते रे। पूंछ रो बटीर दे, जावे पड़ी 84 रे मोने। क्यों? आय, हो, ताले देतो फिरे बाजार मोन ठालो बोलो। पछे के ओ ज्यादा पढ़ लियो, बाप रो कर्म पढ़ लियो, को चालीसा पढ़ लिया, जण मरियो है। बाबे रे पिंडा एड़ो फिरे पड़ियो रोतो। तो बाबो मत को ना भगतां, द्वारका रो नाथ कया, का राम रो पायक कया, दास का दास हनुमान कया, बीने बाबो मत कया ना। बाबो और बड़ी माँ भेळा कर देला वो। तो वी जागा कानजी ने डोकरी के नहीं माने तो मर्जी थारी है। पण मने आंखें नखत दिए, इमें कोई फर्क नहीं है। बगावटे 4 बजे माँ ने दादी ने जार हेलो करियो, माँ, जीसा मोनी? के मानी कोनी बेटा। तो कांकर मनावां? पिताजी रह गया, जलम रा देवाळ है। ए हजार बोल केवे नी तो माँ मने सेवन करणो पड़ी। दूसरो कह दे नी तो माँ राजपूत ने रेकारो मना है। दूसरे तो मानूं ही कांई, मोटा मोटा देवळ मिंदर बणावण आळा बैठा है, 33 फुट रा शिखर चढ़ावण आळा बैठा है, पण माँ कानजी ने ठहरावणा पड़ी एकर। तू कह दे के माँ, ओ पहलो परचो तो तने ही है, दूसरो ई बोरड़ी ने देऊंला। आ एवड़ बैसतो और बोरड़ी रे गुंडा रे माने अठे नखत हूतो डेंचे ऊपर, एवड़ रे माने और बो ई बोरड़ी रो ठूंठियो हूक र लकड़ो हो गयो। ई हुकोड़े लकड़े मां हूं केळा निकळ जावे जद जाण लेई माँ। कानजी ने कह दे के मरी ने जिंदो करण आळो हूँ। लेकिन जिसकी भावना होवेला, सच्चो आत्मा होवेला, तो भाइयों आर जिंदो करोला, नहीं तो कर नहीं सकोला। अगर भावना ही कोनी, दुखावेला तो दौड़े, गिड़का काढे हनुमान जी, माता जी, भैरू जी, आवो कनी हगळा हंबा पर बैस जावे। एक ही को पहुंचे नी, लारला उठबो करे, आगला उठबो करे, लारला बैसबो करे। तो वी जागा दादी ने कह्यो, माँ, ई बोरड़ी रे काचे दूध रो और गंगा जळ रो छोंटो दे, एक कसुम्बे री लीरी बांध दे ठूंठी रे। बी कसुम्बे रे मोंकर केळा निकळेला, सुबह रो जीसा ने ले जार बता दे आज। दादी कह्यो, बेटा, गंगा जळ तो है कोनी, ढाणी में कुण राखे? तो गायां रो दूध तो हैला? के हाँ, दूध है, गंगा जळ जरूरत ही कोनी, दूध रो और गार गऊंत रो छोंटो दे दे। गंगा जळ है नी जिको गार मुंडे मोंकर ही निकळे है। और भगतां, गऊ में 33 करोड़ देवी देवता है, मंदिर री जरूरत ही कोनी। घर में जिके रे गाय है, जिके रे 33 करोड़ देवी देवता विराजमान है। गंगा जळ रो कोई जरूरत कोनी माँ, गारो गऊंत और काचो दूध छोंटो देर कसुम्बे री लीरी बांध दे, सुबेरे जार देख ले बोरड़ी ठूंठी में कांई देखेला। हरे परगट परचो दियो रे दादी ने, परगट परचो दियो दादी ने बना। नैणों री जोत खुलावे ओ, अरे बना नैणों में जोत खुलाई ओ, और नी दादी ने आंख्यां दे जावे। ओ म्हारे मेळे री मन भावे ओ, म्हारा नखत कंवर सिद्ध आवेला। हाँ, दूजा परचो दियो बोरटड़ी ने। अरे बना दूजा परचो रे दियो बोरटड़ी ने। आ तो डाबरिये बनरी हरी होवे हो। अरे बना डाबरिये बनरी हरी होवे हो। अरे सूखी लकड़ी में केळा काढे ले। ओ तो मरिया ने जिंदा कर देवेलो, ज्यारे हुक्म होवे तो आवेलो। म्हारा मेळे री मन भावे ओ, म्हारा नखत बना सिद्ध आवेला। दादो बबूतो सिद्ध आवे ओ, बाबो निरंजन आवे। ओ। बना की। पहलो परचो दियो दादी ने, नैणा री जोत खोलाई, दूसरो परचो दियो बोरटरी ने, डाबरी पोना री हरी होई, सूखी लकड़ी रे माने केला निकल गई। सुबेरो डोकरी जार देखी हकीकत तो बिलायत बिलायत केला बारे आवड़ी, कसुंबे रे मोकर। कानजी ने कह्यो, हाल कानू, तने एक नखतरो चौनस देखाऊं। कानजी कह्यो, आ मां धपा ही। क्या दुनिया तो ई 25 वर्ष रो, 22 वर्ष रो टाबरियो गियोड़ो है, और नखत जेड़ा बेटा जलमणु रह गया। आज ही नखत रो नाम लिया, कानजी जरा जरा कूकणा हरू जावे, और के मोतियां वाला एकरा तो धुसा मारे। टिप्पा टेके बैठा, पण पाछो के वाह मोतियां वाला ईरी मेहर कर दे रे, अगर थारी करामात है तो मोतियां वाला ईरे पोबा रा 25 राखी भाई, कमी ना रहण दे मेरा। तो भगतां बी जागा कानजी ने डोकरी हाथ चाल लेर आया, कह्यो, ई बोरड़ी रे मां देख ले, कसुंबे रे मोकर केला निकल गई रात भर में। राते मने बगावट नखत कह्यो कि ई कसुंबे रे लीरी बांध देई और दूध रो छांटो देई, हूकी लकड़ी मां केला निकली है। कानजी कहे, वाह मां भोली हुई है, इतना दिन पानी को तो नी अठे, बोरड़ी कळीज की धोरे में पानी मिलियो कोनी, ठूठी हूक गयो। अब आ नेरड़ी आने हूँ सेमो हो गयो, हेमो होने हूँ तले बोरड़ी री कोई जड़कली लीली होती, और पानीड़ो पहुंचने हूँ बोरड़ी री केलो निकल गई, ईर मो कोई हंको। भेळे बकावटे आर कह्यो, माँ। के हाँ नखत। जीसा मोनी कोनी नी? के को मोनी नी बेटा, को कोंकर मनाऊं? के भगतां, तभी जागा। तीसरो परचो काके जबर जी ने कह्यो के थारी गा गमोड़ी है, अर बा गा लार देऊं, जीसा तो मोने कोनी। अर दादी और माँ म्हारी पांच ईंटां मेली ते, अर जीसा बे ईंटड़े बिखेर दौड़ दिए, अगरबत्ती धोरे में कला दिए। अब बियां ने कई करां? थे अगर पांच ईंटां मेल गड़छोड़े हूँ पल्लो जोड़ काको और काकी थे स्थान थरप दो मारो, पछे उनको तोड़ दूं नहीं हमके। हमके तो नेड़ो आई नहीं, जिके घड़ी बठूं ही अलगे में पग जरूर कर दे, बठे ही ऊपर है जी। इयां ठोकर बाई चीज को बठे ही अधर कर दे। पण थे मारो स्थान थरप दो। काके काकी दोनों पल्लो जोड़ स्थान थरपो। काके जबर जी ने आर कह्यो कि गा गमोड़ी है, मीर पकड़ोड़ी है, 5000 रुपया छोड़िया नी मांगिया। थां कह्यो मोल लिया हूँ। मी कह्यो खर्चो 5000 लागोड़ो। बा गा ला दूं, थे स्थान थरप दे हो। जबर जी कह्यो पक्की। कुण बोले? नखत। के हाँ, गा लार देऊं। जबर जी री खट्टी कोनी, जार कानजी ने कह्यो। कह्यो मने नखत कह्यो गा आपों बा मिये कने है नी जिकी कबरड़ी लार देवणो कह्यो। कानजी कह्यो, ओहो, पुलिस थाना कर लिया, खर्चो भर लियो, 5000 रुपया खर्चो मांग्यो, ते दरीजी कोनी, गा को कर लिया ही। बिन पिया दियो गा दे दे, के नखत दे ला दे मने? के हाँ, तू ही नखत ने खीर चार दे, तू ही खा ले। कई केवे, अठीने 4 बजे भखावटे री टेम, मिये जी रे गायां दूणी टेम होई। अर नखत प्रगट जा, अर एक कालिंदर मिये जी री छाती माथे बग गयो। अब गायां दूणी टेम और उठणे री टेम होती, कालिंदर नाग छाती माथे पड़ी और लडीड़ू आंख खुल गई। आंख खुलता ही बिलायत एक रो फण कर मुंडे रे कने जीभ लगाई दो फाड़ री। अब ई तक रो नाग फण कर परो और मुंडे रे कने मुंडो लगावे जण पछे तो तेमल चीकणी होणे में कमी कोई रे। मी जी री तेमल चीकणी करा दी। कह्यो बाप जी गोगो जी होक, केसरिया कंवर जी होक, किस्सा हरिराम जी होक, बबूता हेर जी होक, हिंदुआं रा देवता मोन गयो। पण हो जिका ई थे ओ नागड़ो अराळो आगो कर लो, मारे छाती माथे हाथ निकलने में थोड़ी घणी कमी है। आंखें निकले मारे छोजड़ो काचर निकले जो। बिना मिलियो पकड़ियो। हाथ पग अधर हो गया। फण मुंडे रे कने इयां लगावे ढालो पीलो, बाको नहीं घाले। दो फाड़ी जीभ जावे हीधी। मियों जी इयां तणीजे लारी ने। अब कहो ना तो म्हारो हरिराम जी बणे जैड़ी औकात, ना बबूता हेत बणे जैड़ी औकात, ना म्हारी केसरिया कंवर जी गोगो जी बणे जैड़ी औकात। म्हारो नाम एक छोटो नखत है, बबूता सिद्ध रो पड़पोतो हूँ। काके जबरदी री गाय है। 1000-2000 रुपया खर्चे रा थारे गावड़ी रा लागा बेड़की रा। बे ले ले तो हक रा होता रे, बेहक रा को होता नी। पण एकर 2 दिन रे कारणे हूँ गा ले जाऊं, तू कही तो पाछी छोड़ देऊं थारी। 2 दिन रे कारणे, म्हारे जीसा रो भरम मिटावण कारणे, सिर्फ 2 दिन रे कारणे गाय ले जाऊं। मियों जी कहो, बाप जी, मोरले गायों में एक आधी भेळे ले जाओ, थाने माफ है। थोंली तो ले जाओ, जके रो कहणो है काई, मोरलिया में ले जाओ एक दो खुली। पण और आगो करो, नागड़ो छाती माथे मारो हाथ निकल। अठीने हूँ वारो फटकारो लागे नी, जित्ती ताळ लागी कोई नाग न कोई सांप। मियाणी हेलो करियो, उठो कोनी हो? के हुपना आई पड़े, वो आज तो उठणे। क्यां? बाणियो होतो और कोई बाहर गांव री बींदणी लियायो। अब बाहर गांव री बाणिया री बेटी होती, बा फूसरे टापरा में रेवड़ी जिकी हाग दाग चमके तो ही बगार कम लेर चमकती। पक्के मकानां में गी परी है, बिल्डिंगां ठाले बुले चिमनियां रा बीड़ उपड़े। पछे चिमनी लागोड़े जिको घरां में पछे बगार ऊंचो ही ले। बगार ऊंचो ले और बाणिये री बेटी हाग चमकियो, हेठ बैठा पाटे माथे हम उसरो। हबीड़ू काई चमको दियो नी जणे हबीड़ू झाळ निकळी, हड़े हड़े दनी। हेठां री पाटे माथे बैठां री धोती भरीज गई। अब सेठां कह्यो, कपूतां री जायोड़ी, हपूतां कोनी जो, बिने पूछ्यो तड़को दियो, जणे वा धोती धूड़ खार धो। मियो जी के आ चादर धो और गायों जो मोली अपाली गायों में कोई गा नहीं भेळे ले गयो है। के होयो काई थारे? के हुपना आई भेळे, मैं को उठी जने आज दूणे है तो दूण ले। के थे उठो तो खरी मरण जोगो। के उठो काई, म्हारे तो लेपण होयोड़ा। चादर हगळी चीकणी करा दी। एड़ो हिंदुआं रो देवता मैं को देख्यो नी। आपां रा पीर धीर एक ही नेड़ो कोड़ियो नी, भखावटे 4 बजे कालिंदर नाग छाती मां चढ़ियो, म्हारे तो होर के हूँ हार्ट थोड़ो घणो अटैक होणे में कमी रही। आजकल हार्ट अटैक री बीमारी घणी। तो भगतां, मियाणी उठ देखे जण के बा जबरजी आळी गा कबड़ी कोनी। के वा न्याल होया। अपाली को ले गयो, आपाली ले गयो, गले ही ले जाओ। भखावटे 4 बजे जार कानजी रे हेरा की गा छोड़ी, पूंछ रो बटीर दियो, और कानजी जाग्या, उठिया और देखी गा। अब काळजे रे मोने हेडो उपड़े के राते ही कह्यो तो, कह्यो, खीर नखत ने चार दे, तू ही खा ली। गा जबरजी आळी है, टोगर की चुंगे है। अब उठिया, पाछी नींद को आई नी, इन्ने फिरे, बिन्ने फिरे, कणी फूस चावणा करे, कणी की करे। सूरज उग्यो नी जणे जबरजी ने जार कह्यो, जबरा, गाय थोंली आ गई रे। के कठे? के आ ढाणी में ऊभी अपोली। तो हमें हूँ नखत रो स्थान थरपूला भाई, जचे ज्यां हुए। के भले ही थरप, हूँ मन्ने थोड़ी करूँ। अब जीव नोय जलियो, शरीर कांपणी चल गयो। और मन मन में याद करे के हे मोतियाला, म्हारी भूल होगी रे, हमें हूँ कदी को एड़ो काम ना करना, हूँ अलबत्ती थारो बाप हूँ, बेटी रा बाप यूं काई करे। जणे कांपणी मिटी। उण जागा काकी कह्यो स्थान, जबरजी कह्यो के स्थान तो थरपो नखत, पण थारी काकी तो उठर बैजी कोनी, आ कड़िया जरूर होड़ी है। काई केवे? अरे तीसरो परचो जबरजी ने दीनो, तीसरो परचो जबरजी ने दीनो। अरे कमियोड़ी गाय सिद्ध लायो, कानजी रो भरम मिटायो। अरे कानजी रो भरम मिटावे, काके जी री गाय सिद्ध बुलायो। अरे म्हारा नखत कंवर सिद्ध आवे, दादो भभूत सिद्ध आवे, मन मेले री, मेलिये री मन भावे। अरे नखत कंवर सिद्ध आवे ओ। हाँ, चौथो परचो दियो काकी ने, चौथो रे परचो रे दियो काकी ने, कड़ियां री पीड़ा रे मिटावे ओ, बना कड़ियां री पीड़ा रे मिटावे ओ। अरे ये नखत बना सिद्ध आवेलो, म्हारा दादा रे भभूतो सिद्ध आवे ओ, ढाणी ढाणी में मेरो लागेलो। अरे घर घर में मेरो भारी ओ, नखत कंवर अवतारी, ओ तो कलजुग रो कलाधारी ओ, धोले घोड़े रो असवारी। नखत बना सिद्ध आवे ओ, नाथ निरंजन आवे, मन मेले री मन भावे रे म्हारा नखत बना सिद्ध आवे। बोले नखत सिद्ध बना की। उण जगह के चौथो परचो काकी ने दियो, कड़ियां री पीड़ मिटाई। काके काकी थरपना करी, थरपना करण लागे नी जणे कानजी रे मन में आई के म्हे माँ बाप कांई करां पछे। थे धणी बहू दोनों ही ऊभा रह दियो और म्हे ही पल्लो जोड़ां हमें। तो भगतां, अठीने भावदे रो महीनो, पांचम रो दिन, नखत बना रो स्थान थरपीजे और लादू जी नांव राई को किन्या 18 साल री होगी, पेट री बीमारी और हर टाइम आलटी होय, पेट दुखे, हाय पेट दुखे, मीठो मीठो पेट हर टाइम दुखतो। पेट में जलंधर नाग होतो और जलंधर नाग काढ़ बगावे। लादू जी राईके ने हुक्म दियो के जा, सुबह रो ई किन्या ने ले, 18 साल री अवस्था आगी, हिंदू रो धर्म घटे, ई बाई ने पेट री बीमारी वाले ने परणीजर कुण जावे? म्हारो स्थान थरपीजेला, मूर्ति चढ़ेला, बठे स्थान माथे ले जी, पांच फेरे ई किन्या ने दरा दे, थारी किन्या रो पेट री बीमारी मिट जी लादू जी। उण जागा के, अरे पांचवो परचो दियो किन्या ने, पांचवो परचो लादू जी ने दीनो। अरे राईके री किन्या बचावे ओ, बना किन्या रा प्राण बचावे ओ। अरे लादू जी राईको जस गावेलो। हाँ, अरे साल 40 में महीनो भादरिये रो, साल 40 महीनो भादरिये रो। अरे चारण वाले धाम सिकरी जागी ओ, कानू सिंह री ढाणी में, आ तो 80 यार री धाम रे बना, कानू सिंह री ढाणी में। अरे अरे लादू जी राई को जस गावूं, नखत बनास गावेलो, म्हारा दादो रे बाबू तो गावे, बाबू निरंजन आवेलो, मने मेले री मन भावे, म्हारा नखत बनास गावे। हे ओ। बोले सिद्ध श्री नखत बना की। पांचवां परचो लादू जी राईके ने हुक्म दियो के म्हारो स्थान और मूर्ति चढ़ेला चालीसों साल और भावदे रो महीनो, बी टेम रे माने मूर्ति चढ़ी, जिकी टेम में किन्या पांच फेरी दीनी। पांचवीं फेरी में एक हाथ रो पेट में जलंधर नाग काढ बारे बगायो। किन्या री जान बचाई, लादू जी राईके रो मान राखियो और भगतां री भावना सफल करी। एड़ा एड़ा परचा भगतां और जलम कथा नखत बना री लादू जी राईके करी। बोलिए सिद्ध सोलंकी महाराज की जय। सुगणा रो पीर ज्यारो, बाईसा रो पीर ज्यारो, नखत सिद्ध नाम ये, नखत सिद्ध नाम ये, कानू सिंह रा लाडला, आरी चरण वाला गाँव है। सुगणा रो पीर ज्यारो, बाईसा रो पीर ज्यारो, नखत सिद्ध नाम ये, नखत सिद्ध नाम ये, हे कानू सिंह रा लाडला, आरी चरण वाला गाँव है। हाँ, ए रिकॉर्डिंग गुरु कृपा साउंड री है। तारू राम जी सोनी सिंधगुरु वाला, गायक कलाकार सीताराम जी पंचारिया है। आ नखत बना री जलम कथा तो भायां सिंधगुरु गुरु कृपा साउंड में मिलेला। ऑर्गन माथे बलदेव जी राणा राशीसर वाला है। ढोलक पर भगवान जी पंचारिया सीताराम जी रो लड़को है। ए झींझा में साथ दे भाई सोनलाल जी पंचारिया। ए बड़ा बड़ा आदमी हुणने वाला और घणे ही आनंद लेवण वाला बैठा है रे भाया। जय हो। हरे परगट परचो दिया दादी ने जोत खुलाई रे, नैणां री जोत खुलाई रे। बीजो परचो दियो बोरटड़ी ने पटियों री जोड़ मिलाई। अरे दूजो रे परचो दियो बोरटड़ी ने जोड़ पटियों री मिलाई। सुखिया आवे बना, दुखिया आवे ओ, सुखिया आवेला, दुखिया पीर ज्यारो, भाई सा रो पीर ज्यारो नखत सिद्ध नाम है, ये नखत सिद्ध नाम है, कानू सिंह रा लाडला, आरी चारण वालो नाम है। जागी चारणिया ने ये जागी चारणिया ने धाम। जागी चारणिया ने धाम सिद्धां री साल 40 है मेरे। जागी चारण वाले धाम धणी री 40 है मेरे। विक्रम संवत 2040 माई रे। विक्रम संवत 2000 बीरा 40 माई रे। दूज रवि रा सिद्ध, दूज रवि रा सिद्ध आया निज धाम में, आया निज धाम रे। सुगणा रो पीर ज्यारो चारण वालो गाम है। कानू सिंह रा कंवर ज्यारो नखत सिद्ध नाम है, ये नखत सिद्ध नाम है। सुगणा रो वीर ज्यारो चारण वालो गाम है। हाँ, 40 रे माई 16 की सिद्ध। अरे धाम धुणे री जागी। ए 40 रे माई 16 की। अरे धाम धुणे री जागी। 16 क्यारी ढाणी धूणो चेतन करियो रे। ओ 16 क्यारी ढाणी धूणो चेतन करियो रे। कालिया नाडी ऊपर, कालिया नाडी ऊपर दादो सा री धाम है। अरे दादे सा री धाम है। सुगणा रो वीर ज्यारो चारण वालो गाम है। कानू सिंह रा कंवर ज्यारो ये नखत सिद्ध नाम है, नखत सिद्ध नाम है। अरे सुगणा रो वीर ज्यारो चारण वालो नाम है। ए कालिया नाडी धाम। अरे कालिया नाडी धाम दादा भभूता सिद्ध री रे। ओ कालिया नाडी धाम दादा भभूता सिद्ध री रे। चारण वाले धाम नखत जो सोलंकी री रे। अरे चारण वाले धाम सोलंकी नखत सिद्ध री रे। दूर देसारा हड़गी रे भोमरा आवे नर नारी, आवे नर नारी। हुक्म होवे तो धणी मारा आवां थारी धाम रे। ओ हुक्म होवे तो दादा आवां थारी धाम रे। सीताराम ब्राह्मण गाणे। हरे गांव सिंजगुरु माई तारू राम है। सोनी री लाज राखी रे सावंड चाले रे। हे सोनी री लाज राखी सिद्ध सावंड चाले रे। गुरु कृपा सावंड में करी तो के सीट, करी तो के सीट। चरणों रो चाकर सिद्ध रो, चरणों रो चाकर धणी मारा। हे सीताराम ब्राह्मण है, बोलिए भगतों रो धणी मारा, प्रेम अति अपार है। सुगणा रो पीर ज्यांरो, सुगणा रो पीर ज्यांरो, नखत सिद्ध नाम है, नखत सिद्ध नाम है। सुगणा रो पीर ज्यांरो, नखत सिद्ध नाम है। कानू सिंह रा लाडला, नखत सिद्ध नाम है, नखत सिद्ध नाम है। चारण वालो गांव ज्यांरो सुगणा रो पीर। ओ चारण वालो गांव धणी मारा सुगणा रो पीर। नखत सिद्ध नाम है, ये चारण वालो गांव थारो। ओ नखत सिद्ध नाम है, नखत सिद्ध नाम है, कानू सिंह रा कंवर ज्यांरो नखत सिद्ध नाम है। बोलिए सोलंकी सिद्ध महाराज की।